हो हमरा जिंदगी में टेंशन छा गइल बा, माल के मोबाइल धरा गइल बा। नमस्ते प्रणाम। हम आप सबके राइटर दुर्गेश बेदर्दी और हर रोज जैसे हम गाना अपना चैनल के माध्यम से अपलोड करनी गाना पाना में लिख के, और सही आज खेसारी लाल यादव जी के धुन हवे माल के मोबाइल धरा गइल बा, वही धुन पर गाना लिखल बनी देवी गीत। एकदम बेस्ट गाना बा, आप सब सुनी। आप सबके मुखड़ा सुनावे जा रहल बनी, ठीक बा। कि काला साले आई दना आंगना में धरेला, मन बा बेचैन हमारी पूजा पाठ करेला। काल साले आई दना आंगना में धरेला, मन बा बेचैन हमारे पूजा पाठ करेला। हम के भक्ति में दुनिया छा गइल बा, हो बुझता निमन तारा गरा गइल बा, जब से नवरात नियरा गइल बा, हो जब से नवरात नियरा गइल बा। तो आप सबके सुनवनी हाँ, काल साली आई दना आंगना में धरेला, मन बा बेचैन हमार पूजा पाठ करेला। माई के भक्ति में दुनिया ही छा गइल बा। ई लेडीज के गाना हवे, ई लेडीज गई हैं। आ ओकरा बाद लड़का के गाना बा कि बुझतानी मन तहार अगरा गइल बा, जब से नवरात नियरा गइल बा। ओकरा बाद बैक में आप सब गा सकतानी कि अगर बुझतानी मन तहार अगरा गइल बा, जब से नवरात नियरा गइल बा। जैसे खेसारी लाल यादव जी के गाना में कोरस बा, और सही अपना हिसाब से आप सब कोरस डाल सकतानी। तो आप सबके सुनवनी हम मुखड़ा, और एकरा बाद से अंतरा सुनावे जा रहल बानी कि निमिये पझुलुआ लगाई 10 जनवा हो, माई है अपना घर देखनी सपनावा हो। आ सुन जात बानी अबे हम बजरिया नु हो, लावे माई खाती लाल का चुनरिया नु हो। आ माई के मोहनी मूर्तिया भागइल बा, हो बुझता निमन तहार गरा गइल बा, जब से नवरात नियरा गइल बा। तो आप सबके बतौनी हाँ कि निमिये पर झुलुआ लगाई 10 जनवा हो, माई यहीं अपना घर देखनी सपनवा हो। ई लड़की के हवे, ठीक बा। आ लड़का के सुन जात बानी अबे हम बजरिया नु हो, लावे माई खातिर लाल का चुनरिया नु हो। ई लड़का गाना हाँ। आ ओकरा बाद फिर लड़की के माई के मोहनी मूर्तिया भाग गइल बा, ई लड़की के रहल। मने जैसे खेसारी लाल यादव के गाना बा, उ खेसारी लाल यादव के जैसे माल के मोबाइल धरा गइल बा, जहाँ लेडीज गौल बड़ी जहाँ जेंट्स गौले बड़न, सेम वही प्रकार के ये गाना के सबके गावे के बा। और फुल गाना खातिर आप सब जानते बानी, हर रोज हम बतानी हर वीडियो में कि जरा फुल गाना चाहिए लास्ट अंतरा खातिर आप सब कॉल कर सकतनी हमारा नंबर पर, और फ़ोन करके मंगा सकतनी ये गाना के। और हमारा व्हाट्सअप पर 99 345 29 9 12 हमारा मोबाइल नंबर है, व्हाट्सअप नंबर है। और वैसे 24 घंटा आप सब जब मर्जी तब कॉल कर सकतनी, बात हो सकता। आ नया म्यूजिक बनवाए खातिर भी संपर्क कर सकतनी। 99 345 29 9 12 हमारा कॉन्टैक्ट नंबर है। म्यूजिक भी बन जाई। और बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो, जादूपुर बाजार, गोपालगंज बिहार में हमारा स्टूडियो है, बालाजी स्टूडियो। जे भी कलाकार गाना रिकॉर्डिंग करावे चाहता वो हमसे संपर्क कर सकता। और इस चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी, शेयर करी। नमस्ते प्रणाम, हर हर महादेव।